यार, ये सोमंत कहाँ रहिगे? रुक, कॉल करके देखत हंव। तैं कहिता मैं तोर गीत बन जावां, तैं कहिता। हेलो, कहाँ हस? मोटी वेट करत हंव जी। कोन ला मोटिवेट करत हस? तोरे तो वेट करत हंव मोटी, पिछले 2 घंटा से। कोन खेत के ढेरा हरे तेहा? एती आके फेंका गेस? कोन डहार ले आए हस तेहा? चल घुच ओती, तोला बतात हंव। बड़ा हरामी हो। डार्लिंग, मोला तोर आँखी म ना सारा दुनिया दिखाई देथे यार। त सुन ना बेटा, हमर गाय नइ मिलत हे, एक हफ्ता होगे देखत, तोला दिखही त बताबे तो। अरे, पूरा गाँव ला जनाबे का? ददा हरे मोर ओहा। चल भाग चल। हाँ, त डराथंव का ककरो से? अपन गर्लफ्रेंड ला इम्प्रेस करे बर दो लाइन झूठ नइ बोल सकंव? बोल सकथस। चल अब चल, चल। चल। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया गुलमोहर सही मन लुभाए गोरी, तोर रूप किरण के लाली रे। अब उतरबे भी कि जेसीबी बुलावंव, धमधाकड़ सही बइठे हस। तैं मोर फेर बेइज्जती करत हस। खुदे खेड़हा सही हवस, त तो मैं नइ बोलेंव। हाँ, त बोल दे ना, का बोलना हे तेला। चुप काबर हे बस, अभी जिंदा खड़ा हे मेर। हाँ, त ठीक हे, सुन। तोर थोथना भी कोई खास नइ हे, तोर हड्डी में एक कन मांस नइ हे। तोर गर्लफ्रेंड कहाँ बनहूँ रेगड़ा, तोर तो शादी के बाद सुहागरात तक जिए के भी आस नइ हे। अरे दादा रे, यहाँ तोर बेइज्जती का? चल तोला अभी बतात हंव मोटी। कहाँ? खोपचा में, मतलब पार्क कोती। अच्छा, चल ठीक हे त फिर। चल। बिन डोर तोर पाछू घींचे चले आथों मैं, जब कहीं नील परी ते। कोन जनी तैं का मोला जादू करे। तोर स्टाइल हे कमाल, तैं लगथस बवाल, तोला देख के सोन। आ ना गोरी बोल मीठे बोल, अब तो शादी तोर नाव करे हंव जिनगी ला मोर। अरे रुक रुक, सोमन सुन ना, तैं मोले भारी मया करथस ना? हाँ, त तोला अभी पता चलिस पगली, मैं तो कंफ्यूजन में हंव कि तोर नाम ला दिल में लिखवावंव कि ग्राम पंचायत के सरपंच प्रत्याशी में। अच्छा जी, त सुन ना। हाँ? इकट्ठा तोर प्रॉपर्टी म मोर नाम लिखवा दे ना। अरे जतका खा के आ रहेंव ओतका एनर्जी सिरा गे, जतका खा के आ रहेंव ओतका एनर्जी सिरा गे। अब चल कोनो मेर बइठबो, मोर गोड़ पिरा गे। कइसे जी, प्रेग्नेंट हस का? हाँ, वइसने त लगत। चल अब उठे बइठबो। हमन झोलटू टूरा मन बर काम बुता नइ हे, वो ददा ह गरियाथे। अरे मोरो सपना रहिस हे बने के फौजी, लेकिन खेबड़ा ल देख घुमावत हे भौजी। प्यारी समझ गई। आओ भाई कश्यप। अरे वाह भाई, माल चोखा हे, धकाधक। चल बे, बेइज्जती करा दे रे। हाँ, वो का हे, थोड़ा से गरीब मन के बारे में भी सोचे लगथे ना। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। का कहाथे जी ओहा? वो काहीं नहीं का, थोड़ा से ज्यादा दान वान मत करे कर, कहा दोस्त हे। गजब बेइज्जती है। तैं कतना अच्छा हस यार, बहुत सुंदर विचार हे आपके। हाँ, वो सब तो ठीक हे। त तैं कइसे बेरोजगार घूमत हस जी? तैं स्कूल स्कूल नहीं जास का? जाथंव भाई, लेकिन सारा मन ह मार पीट के खेदार देथे। कइसे बे? अउ कोन से स्कूल जाथस? कन्या पाठशाला। चुप तो टूरा। चल भाग बे, साले नहीं तो। चल ना जी, बहुत घुमा डरेस तैं हा, अब सेल्फी वेल्फी लेथन। चल। सेल्फी लेवत हे फर्जी टूरी दबा के रे। हाय। यहाँ कौन है दादा? अतना चिपक चिपक के सेल्फी मत ले भौजी, कहूँ ब्रेकअप हो जी ना त क्रॉप घलो नहीं कर सकबे। ये का बोलत हे यार? तोर सब दोस्त मन हा कुछ न कुछ बोलत हे, उहू कान में कुछ बोलत रहिस, इहू बोलत हे। हाँ ले ठीक है, मैं बतात हूँ। मैं तोर से बात नहीं करत हूँ, एकर से करत हूँ। ते निकल यहाँ ले। बच गया साला। हाँ, त मैं का कहत रहे हूँ, कितना मस्त मौसम है ना जी। बात ल घुमा झन, मोला जवाब दे। त कहीं पूछबे तब ना जवाब मिलही जी। अरे, भुला गे रहे हूँ। त सुन न जी, मौका मिलही त मोर से शादी करबे ना? मौका मिलही त शादी का जरूरत? कतना प्यार हे, देख डरे हो, अब बस। अरे पगली, ये तो जो मोबाइल चलाथस, तेमा कौन सा सिम लगे हे? जियो। हाँ, त कतका मस्त हे जियो सिम हा। महू चलाथों, अउ शायद सबो कोई चलात होही। त मैं जियो सिम के बैलेंस के जितना प्यार करथों यार तोला। त ये प्यार ला अनलिमिटेड समझों या अगस्त तक? ओ दीदी, हमर गाय मिल गई। अरे पापा। पापा? ये गाय तोर कब से पापा हो गए? अरे ये कहाँ गए? लागत हे सब जान डिस मोर भूतपूर्व ससुर ह। अब एक काम करथंव, ए गाय ला जल्दी पकड़ के दे देथंव, एक हफ्ता मनमाड़े खोजत खुश हो जही। देखे गा, मोर आँखी में सारा दुनिया अइसने दिखाई देथे। आज तोर गाय ह मोर जरे से मिल गे। हाँ, मैं त अंधरा बेटा, मोला त कहीं नहीं दिखिस अभी। नहीं गा, ते तो अभी जवान हस अउ स्मार्ट भी हस, काबर मजाक करथस? नहीं तो तोर बेटी अतका बम नहीं रहितिस। हैं? का बोले? ले गा, त तैं कष्ट मत कर, ए गाय ला मैं तोर घर छोड़ देथंव। अबे साले, एला मैं लाने खोज के। अउ कइसे? ते मोर बेटी संग लपड़ झपड़ करत रहे। कइसे बे? रुक, मारबे झन। पहले एक ठन बात पूछत हंव, फिर मारबे। जल्दी पूछ। तोर बेटी के नाम तमन्ना हे ना? हाँ। त तोर नाम सरफरोशी का? काबर? काबर की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। अबे साले।